जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हूँ। तो संगवारी हो, मैं हा आप मन ला प्रश्नावली 6.2, कक्षा छठवीं अध्याय 6 के प्रश्नावली 6.2 के लिखित प्रश्न ला हल करत हन और ओकर हमन हा पहला प्रश्न के अंतर्गत तीसरा प्रश्न म पहुंचे हन, ठीक है। तो ये बोलथे लघुत्तम समापवर्त ज्ञात कीजिए, ठीक है संगवारी हो। एला आप मन ला बोले कि गुणनखंड विधि ले ज्ञात करना है, ठीक है। तो गुणनखंड विधि बर आप मन ला 45 के पहाड़ा पढ़े ल पड़ही, ठीक है, 15 के, अउ बहुत सारे प्रश्न है, ठीक है, जेकर तो पहाड़ा हमू ले याद नहीं है, लेकिन पहाड़ा निकाले जा सकत है। ऐसे नहीं है कि गुणनखंड विधि से नहीं बने, बिल्कुल बन सकत है। लेकिन संगवारी हो, आप मन ला मैं अभाज्य गुणनखंड विधि से बतात हूँ। काबर गुणनखंड विधि से आप मन यदि बनाहा तो आप मन ला बहुत ज़्यादा टाइम लगही और आप मन के अभी लेवल हा उतना ऊपर के नहीं है कि आप मन उतना बड़े संख्या के पहाड़ा ला पढ़ाओ। तो संगवारी हो, मैं जो आप मन ला विधि से बताहूँ, अभाज्य गुणनखंड के विधि से, वो हा आप मन ला सरल हवय, जल्दी समझ में आही। ए कारण से मैं आप मन ला वही विधि से समझाहूँ, ठीक है। तो हमन आए हन तीसरा प्रश्न में, तो बोलथे 12, 15 और 45 के हमन ला संगवारी हो लघुत्तम समापवर्त निकाले बर बोलत हे। तो चलो निकालथन, ठीक है। तो अभाज्य गुणनखंड विधि से निकालत हूँ, तो देखो 2 से भाग देहूँ, ठीक है, तो 2 छक्के होथे 12, ठीक है। अब 6 में 2 के भाग देहूँ तो 2 तिया कतका होथे? 6। अब 3 में 2 के भाग नहीं जावे, काबर 3 हो गए विषम संख्या, तो 3 में 3 के भाग देबो, काबर हमेशा बढ़ते क्रम में आथन हमन, 2, 3, 4, 5 ऐसे, है ना। तो अब 3 से भाग देबो तो 3 एकम 3, ठीक है। अब संगवारी हो देखो, मैं जब 12 के निकाले हूँ मैं अभाज्य गुणनखंड, तो मोला मिले है 2 गुणा 2 गुणा 3, ठीक है। अब देखो, येला आप मन ला लिखना है ना संगवारी हो। अब देखो, अब मैं निकालत हूँ 15 के अभाज्य गुणनखंड, तो देखो 2 के पहाड़ा में 15 नहीं आवे, काबर 15 विषम संख्या है। तो एला हमन 3 से विभाजित करबो, तो 3 पंचे कतका होथे? 15, ठीक। अब देखो 3 के बाद यदि 3 से भाग देहूँ 5 में तो नहीं जावे, तो मैं 5 से भाग देहूँ, काबर 4 से तो जावे नहीं, तो 5 एकम 5, ठीक है। तो जब मैं 15 के आप मन बर निकाले हूँ अभाज्य गुणनखंड, तो मोला मिले 3 गुणा 5, ठीक है। अब संगवारी हो, मैं निकालत हूँ मेरा 45 के अभाज्य गुणनखंड, ठीक है, 45 के। तो देखो आप मन कि 2 से वह विभाजित नहीं होय, काबर आखिरी संख्या 5 है, ठीक है संगवारी हो। तो 3 से ओला हमन विभाजित करके देखथन, ठीक है। 3 के पहाड़ा ऐसे पढ़ो, ये 4 ले ज़्यादा मत होय, तो 3 एकम कतका होही, 3 घटाबो तो 1 बाँचही और ये 5 ले उतारबो तो बन गए 15, ठीक है। तो 3 के पहाड़ा ऐसे पढ़, 15 ले ज़्यादा मत होय, तो 3 पंचे 15, ठीक है। अब देखो 3 के पहाड़ा ला 5 बार पढ़बो तो फिर मिल जी हमन ला 15, ठीक है संगवारी हो। अब देखो 3 के पहाड़ा में तो 5 आवे नहीं, तो हमन 4 से भी नहीं दे सकन, तो एला देबो 5 से भाग, तो 5 एकम 5, ठीक है। तो जब मैं संगवारी हो 45 के आप मन बर अभाज्य गुणनखंड निकाले, तब मोला मिले 3 गुणा 5, ठीक है। हाँ, यहाँ तक के तो आप मन ला संगवारी हो प्रोसेस ला करना है, ये प्रक्रिया ला, ठीक है। अब आगे के बतात हूँ, जब हमन लघुत्तम समापवर्तक निकालथन तो हमन का करथन, ठीक है। ये तीनों में देखो कि जेन संख्या ह जतका ज्यादा बार आए होही ओला ओतके बार लिखना है। तो देखो 2 है, एमा दो बार आए है, एमा एको बार नहीं आए, एमा एको बार नहीं आए, ठीक है। मतलब सबले ज्यादा बार जब हमन 12 ला हल करें तो 2 है, दो बार आए, तो एला हमन हा ऐसे दो बार लिखबो, ठीक है। अब देखो कि 5 है, 3 है, एमा एक बार आए है, 3 है, एमा एक बार आए, 3 है, एमा दो बार आए, तो ये दो बार वाला ला लेबो, काबर ज्यादा बार आए हो, ठीक है। हाँ, अब देखो 5 ला, तो 5 एमा एक बार आए, एमा एक बार आए, एमा एको बार नहीं आए, ठीक है। तो हमन 5 ला लेबो एक बार, ठीक है। तो देखो जब एकर हमन गुणा करे के शुरू करबो तो 2 गुणा 2 बराबर हो गए 4, 3 गुणा 3 बराबर हो गए 9 और 5 के 5, ठीक है। अब देखो ये 4 के गुणा, ठीक है, और ये दोनों के यदि गुणा करो 9 पंचे हो जी 45, ठीक है। अब 45 के गुणा हमन चार बार करबो तो देखो 5 चौक 20 का 0, है ना, हाथ में आई 2, ठीक। अब 4 चौक 16, 16 अउ 2 18, तो संगवारी हो 180 मिलत हे, ठीक है, हमन ला जब हमन एकर गुणा करत हन त, ठीक है। तो ए मेर आप मन इसे लिख लहा बराबर 180। तो हमन ला ये तीनों संख्या के लघुत्तम समापवर्तक का मिले? 180, ठीक है। तो आप मन आखिरी में लिख सकत हो संगवारी हो कि अतः, ठीक है, 12, 15 एवं 45 का लघुत्तम समापवर्त्य 180 होगा। ठीक है, तो संगवारी हो, जो मैं आप मन ला समझाए के प्रयास करे हूँ, यदि आप मन के समझ में आइस होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, मोर वीडियो ला लाइक करो। ठीक है संगवारी हो, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।